हाय संगवारी हो, जय जोहार। तो देखा थे खाना बनात हंव, मूली उसनत हंव दे। ये दे कलेरा, ये दे कलेरा उबाल के रखे हंव। ये मसाला बनाए हंव, ये दे। देखा यार, हमन के गरीबी के मजाक मत उड़ाहा तुमन अमीर हव त। ये दे, तो ये दे बनात हंव। बहुत झन गरीबी के मजाक उड़ाथे, लेकिन ये अच्छी बात नहीं हो यार। हर इंसान का अपन अपन रहे रथे वक्त। आज हमर वक्त खराब है, एक दिन हमरो वक्त ऐसे आही कि बहुत, मतलब कि कुछ बेहतर हो सकत है। ये इंसान के जिंदगी एक समान तो नहीं रहे। तो आज ये दे कलेरा बनात हंव। जमीन ह देखा कतका तार हावे। सीमेंट के लिए भी तो पैसा चाहिए होथे, सीमेंट उमेंट पैसे तो हर इंसान के हे। ये दे फाड़े चाकू में, ये दे मसाला भात दे हंव। मसाला में कुछ ज़्यादा नहीं, जीरा अउ सरसों, मिर्चा, हल्दी, नमक अतके डला हे, लेकिन टेस्टी लागथे असनेच। ये हमन के बहुत पुराना रेसिपी, जब हमन के दादी रहिस हे ना, तो इसने बनावय। ये दे, तो बहुत अच्छा लागथे, पहले उबाल के ये करके। तो रेसिपी आज तक हमन फॉलो करत हन अउ बनात हन। पानी गिरथे ना, तो देखा वो पीछे दीवार है, वो सब चूथे अउ एक भाग जाथे। रांधे में बहुत ज़्यादा दिक्कत होथे, लेकिन का करिहा, खाना बनाए के परथे, खाए के परथे इंसान ल जिंदा रहे बर। कछु करके परिस्थिति चाहे जसना भी रहे, तो का ये देखे कल नहात हंव, फिर तलिहा त फिर ओला बनाहा। अउ सालन भर के तैयार कर डारे हंव, अब एला उतारिहा बेला। अउ एक ठउक रही है, तेला पकाहा। देखा जमीन के हाल ला, एकदम मतलब कि ईटा कुचा हे अउ पानी उनी सब कच करिहा। ये दे, हो गए, हो चुका है। ये दे। कलेरा ल हमन के डालत हवन, देखा ए दे तेल में डालिहा। ये तो एक एक करके डाला है, ये मछली असन। हमन के कलेरा के तरई अउ हमन के खाना बनई पसंद आही त सब्सक्राइब करिहा। हमन के गरीबी हालात ह।